अकेला मैं हूँ, अकेली तू है, जिया डरता है, बाबा कूटेगा। अरे ओ खेमला, उना, कितनी देर की गीत गाता ने, पाणी का लोटा ल्या। ल्याऊं। कद बैठ्यो आगे बड़े डोल। फोनड़ा के के तुड़ी लागी, चाले ही कोनी। बैठ जा। ई फोनड़ा देख। के हो गयो? बाबा, के बात है, पाणी में कचरो आ गयो के? अरे कचरो बारणे आ गयो के? स्याणा बंदा केवे है के पाणी पीणू पहला दो कुरला करके फेंकणा चाहिए, और बासी में पाणी नी पीणो चाहिए। बाबा, मैं थारे खातर लाल डकर ल्याऊं, बेन में पीणू पहला थोड़ो सो कुरलो करनो चाहिए नी? खत्म होड़ा, तू आधो करके ले आया पौवे ने। सुसरो। जरूरी कोनी मने। बाबे, ओ ना जा बोलो बोलो, के कौन को बूट चक ले। इसका काम करे। आ कटिंग कठू करा गयो रे, कुकड़ियों बार के छोड़ दिया जाना। अभी रोजड़ी कराई बाबा। हाँ, तो वो नाई जिंतो एक मर गयो। किया, थाने के खलड़े पर जाणो? अरे खलड़े पर कोन जाणो? तो बिन रोगे ताऊ आ रे, भी इसा गुर कठू सीख्यो? अरे बाबा, कटिंग तो मैं ढंगी कराऊं आज। मैं तो रोड ही कटाण की स्कीम कर ली, पर बा थोड़ी अठू काटी न जिते लेट उड़ गई। अब आपड़ो बो के करे, लेट थाने ध्यान है, आधो आधो घंटो आवे कोनी। अच्छा, तो अब कल लेट आवे नी, तो जाके सही कराइए। हाँ, अब की बार सही कराऊंगा। को तो कोन लागे। और इमा के गोचा गोड़ा है तो डोन पड़े आ गई। कौन डोन है? के बात है? दो नंबरी माऊ को फोन आसी के? के मतलब है तेरो? मतलब कि ब्याह पहला री माऊ को। खत्म हो गया। अरे, पड्डन को तो ना, कौन ले? पुटपुटा से फोड़ दिया। फेर को मारे तालुआ सूखे, लगाणा री जगह जोर लगाओ कोनी, अठे आंधो जोर लगाओ। मतलब के है तेरो? मतलब वो है कि बे लकड़ पड़े बे काट नाखो जिको आगे बाळण ने काम आसी। क्यों? बळण की सलाह है के? ना बाबा, बळण की सलाह कोनी, आगे मेरो ब्याह मांडसो जद बाळसां लकड़ां। क्यों? तेरे लिया के छोरी रुलाणी है के? क्यों? मेरे पर के आस कोनी थाने, मैं ही कमा के घाल सकूं। घाल सके, बे गोंदरा खोल ले जी, चरा लिया बने। बाबा, कोई नी, चरा ल्यासूं। अरे, चराणी तो तने पड़ी सी। अरे, कमा के तू के न्याल करे? कच्छो तो तेरू बपराईजे कोनी। बिंगे 70 मोड़ा निकड़िया खड़े है। और के बाबा पेंशन कढ़ा के ले ओ, निकर ल्याणी है। लड़ाईड़ी ने भूख मारनी है के? बाबा, एकर थे मेरो हाथ लेवो, करा के देखो, बाद में सालियां ही कैसी, जीजो मन सुपारी ले आके दो, पर ना, मैं सुपारी कोन ले आके दूं, मैं ले आके दूंगा गुटको। गुटको नी, इमलियां को पैकेट। फेर तो बेटा थे परनीज गया। फेर सेर मखर देखण वाला थारी उम्र टप जीसी, दौड़ा दी लड़ी थारा। फेर थे कोनी मंडा थारे ब्याह, कुआरा मरस्यो। इंगो मतलब थे कोन कराओ रिश्तो? कोनी कराऊं। आज कराऊं, काल कराऊं। तो बाबा सुनो। हाँ। आ री बाउंड्री, ओ जो आपणो घर। मैं ए घरूं रात ने 12 बजे फरार होऊंगा छोरी लेके। फेर थारो मैं कराऊंगा कालो मुंह। फेर थे भले बैठा रहा। बाबा थे ही सोचो, भई थारा भी पोता है, बे मांगे चीजी जा, मने चीजी ल्या के दो, चिकड़ी ल्या के दो, और बा चालेड़ी है नी, लॉलीपॉप ल्या के दो, थारो इयां जी कोन करे के? अरे खेमला, जी किंगो कोन करे लंदन जाण को? खेमला, जी किंगो कोन करे बिहार जाण को? जिकी तेरी मैं एक और चख लेऊं। पर अब पहला नूं बिजनेस बैठ गयो खेमला, बैठ गयो। जद तेरो दादो होता नी खेमला, जद मने हेलीकॉप्टर दिराणो सपनो राखता, पर जद आप कमाण लाग जाए नी खेमला, आप जद बे सपना टूट जाए खेमला, कमा के ही खाणो पड़े, कमा के ही खाणो पड़े खेमला। अरे खेमला, धीरज राख, तेरो ब्याह कर देस्यां, टेम आए और बा तेरे माऊ हीला मारण लाग रही है, कोई काम को सारो लगा दे। ठीक है। हाँ। सच्ची कर दियोगा के? तो सच्ची। शर्त लिखो। घोड़ी चढ़ूंगा, बरात लेके जाऊंगा, बीनणी आवेगी। हाँ, माऊ। क्यां भाज्यो फिरे? क्यां भाज्यो फिरे? ए ले 20 रुपया, जा, भांडा मांजण वाला साबण ले आके दे, मांजण वाला पड़े सारा ही। माऊ, बाबो कहेगा फेर थे ज्यादा रुपया लगाओ। ज्यादा कीं कोनी, मैं मांजूं, मने ध्यान है। जा तू जा, भाज के जा ले ग्या, मैं करूं बात। मने जाके पूछण दे, क्यूं कोन ल्याण दे साबण? साबण तो ल्याई सूं, राखड़ ऊं भांडा मांजे के? पहला ने लुगाई होती जिको राखड़ ऊं भांडा मांज लेती। मैं तो साबण मांजूं। हाँ, सूख के डंठल सी होगी, खून पी गया सारो मेरो। हाँ, पूरी 90 किलो की होती, 89 ही रहेगी, 1 किलो वजन घट गयो। हाँ, ए टेंशन नहीं तो ले बेटी, पूछण दे। हाँ, के कवा खेमले ने, साबण लेणी कोनी के? भांडा कोन मांजे मेरूं तो इयां। हाँ, राखड़ ऊं मांज लियो। अरे तू बिहार जाण वास्ते क्यूं करे है? तो मैं बिहार जाऊं, चाल तने बठी छोड़ आऊं। खेमला, 50,000 रुपया काढ के ल्या बैग मूं। के बिहार जाऊं, बिहार जाऊं करण लाग रहे हो? बिहार हूं ल्या जाणो नी तो बिहार जा भी सके। चार घर बसा दिया तो पांचवों ही बसा सके। खेमलो का बाबो कंजूस है, बाबो कंजूस है। कि दिल खोल के रुपया दिया करो, और साबण तो मैं मंगवा सूं, राखड़ ऊं तो मेरे हूं कोन भांडा मांजे नी। हाँ। 50 कोनी बाबा, मैं रुपया लाख ले आऊं। अरे। एक मेरी बीनणी ले आऊं, माऊ आवेगी एक। पूरे बैग चक लियो। चाल फिर, चाल। चलो। रिकॉर्ड ही टूटेगो। रिकॉर्ड खेमला। पहली बीनणी आवेगी। तेरी तो पहली आवेगी, मेरी छठी आवेगी। चलो। फेर को मारे ताळुआ सूखे, जद तो आंधा जोर लगावे। हाँ। फेर बेटा थे परणीज गया। हाँ। फेर तो थे सेवराळ देखण वाला थे, सपना ही दो। हाँ। फेर तो बेटा थे परणीज गया। फेर सेवराळ माखर देखण वाला थारी उम्र टप जीसी, धुळा जी लड़ी थारा। फेर थे कोनी मंडा, थारो ब्याह, कुंवारा मरस्यो।